बताव हो हैं तारा ये सब कोई अच्छा लगता। तू हमार दिल के टुकड़ा नु हो हैं। तारा खातिर हम गांव भर से झगड़ा ले ले हनी। अब तू गांव भर से शिकायत करवावो तारो, ये ठीक काम बा? बबुओ तोरा अभी पढ़े लिखे के समय बा, ये का करत रिश्ते? ये ठीक नहीं खे लागो। तारा बहुत बड़ आदमी बने के बा, आ तू बताव हई गांव भर से झगड़ा लेता रहो है। ए बुचिया बुचिया बचिया रे कौन चिल्लाता? कौन मुझे हो सके माई मर गेल बा कि चिल्लाता? ओइसे काहे कहत रू? ह देखो तारू बबुआ भूखाइल बा। लेकिन सुना ना, हो जो हरी हरी लियाइल बनी, लिया के तनी दन। माने रउआ ओकरा अलावा कुछ सुझाले कि ना सुझाले? आए ओकरा के हरी हरी हम दी, आए हरी हरी दी। रउआ तनको बुझात नहीं के 5 साल हो गइल हमनी के शादी के, आज ले एको गो बाल बच्चा नहीं के। बे लोग सब हंसी गाजरी कौन 76 में रउआ से बियाह हो गइल हमार। अरे हमरा मालूम बा कौन 76 में भइल। आषाढ़ महीना रहे आ तहार पलानी ठोपे ठोपे चुवत रहे, अनहरिया रात रहे, आ रात के करीब 2 बजत रहे। राउर 2 के चक्कर में तो हमरा 12 बज गइल बा शरीर पर। देखा ना बबुआ के तनी लिया के दना। बोका के हम चारा के लेके जाता नहीं कि ना ओकरा के द्वार पर एगो तो खूटा ले आके ठोक देले बानी। ओकरा के कहता नहीं बबुआ के माने एकरा के बोका कहत रू हो। त बोका के बोका ना कही त का कही? तारे काजला करियट कहले बनी, तारे के कबो गुलाबी जामुन कहले बनी। मोरिया केने बा? मोरिया केने बा? रे बाबू बाबू चल चल नहाई, चल चल नहाई जा। आथी सोना ए गो बबुआ का पैंट दे दो तनी। अच्छा रुका ना, लेके आओ तनी, रुक जा। चल मार भाग गइला। हम जाना थानी ई जबले द्वार पर हमने के बोका रही नु, हमने के कहियो लइका ना होई। अरे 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 क्या करते हैं? का मदद तू लोग एकदम कपरवा अगर मारा बेल्डिंग फेंके लग बल कुकुर रहा ना बुझाला कि सुतला में केहू के दखल ना दिया जला। का रे ए मास्टर साहब देखिए टिंकुआ का कहता? का कहत टिंकुआ? गोल गोल पैसा। पैसा तो गोले गोल होला, एमे कौन ठीक कहता? ओकरा आगे तो सुनी, गोल गोल पैसा मास्टर साहब पैसा। हमरे कल सा और वह कल सा पैसा पैसा। अरे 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 आओ अरे का करी सा वो झूठ कह रहा है। चल 2 का पारा सुनाओ। 2 एकम 2 2 एकम 2 2 दूनी का होला? 2 दूनी 2 4 के 8। मास्टर जी फलाट। ए टिंकुआ अरे ते ऐसे ना मन में रोक, तोरा बाबू से कहता नहीं। तोरा बाबू जी कहाँ बड़े? मैं भीड़ू हैं? मैं बीड़ी रुक, अब ही बतावत तनी तरह के हम। चल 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 ना। चल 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 ऐसे ना मन में तेज चल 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 चल। क्या हो कहला हनु? ए तारा के कहता नहीं कि गहिरका में मत जा, गहिरका में चल जेबे तो हम केकरा के कौन मुंह देखाए? मंगरुआ बाका तारा के हम जब कहनी हैला हैला का आऊ कारो रुसल बड़ा तारा से बात होई का हो हैं?
राम राम मंगरू। राम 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 भाई, का हाल बा? ठीक नइखे बुझाता। का हो गइल हो? अरे का बताई मंगरू, 10 दिन से हमरा गाड़ी में एकदम ताकते नइखे बुझाता। तो कौन ओसे तारा खेत जोते के बा? रहे दो। अरे खेत जोते के नइखे तो माल तो लोड करे के पड़ी नू। माल? अरे देखो ना, 2 दिन से गाड़ी गैराजे में पड़ल बा, वही जा तनी बनवावे। ओ तो तू वो गाड़ी के बात करता रहो? हाँ वही। अच्छा अच्छा, जा जा ठीक करवा लो, ठीक करवा लो। मंगरू भाई, हाँ एगो बात कही। का हो? जो जुम्मन मिया बाड़े ना, अरे जेकरा यहाँ गाड़ी ठीक करवावे जातनी, हाँ हाँ, उनका यहाँ एगो बोका देखले बानी। ओकरा होता होता चाहता बड़का बड़का को बाव कर। केतनो बड़का होई नु तो हमरा बबुआवा से छोटे होई, जाके देख लियो। अरे तू देखले बड़े हैं? अरे हम ना देखले बड़ी। तो काम करो ना, हारा बाजी लगा लो 20-20 हजार के। ठीक बा। अगर उनकर बोड़ हुई तो 20 हजार तहार, अगर हमरा बबुआवा के बोड़ हुई तो 20 हजार हमरा बबुआ के। ठीक, लियाओ फीता। अरे हम इंची टेप लेके घुमता नहीं आए। तो काम करो, ओकरो उपाय बा, का मुंह बाबो आ हमरा बबुआ के नाप लो, आ इहे मुहवा ले जाके आ उनकर नाप ली हो। तहरा से तो बातों कैले बेकारे बा। है तो कौन हम पंडित जी भेजला रहनी है कि आई हमरा से बतियाई? भोरे भोरे एकदम जतरा खराब करके रख देले वाला। अरे जाई जाई है। अरे बबुओ, जानते रे, तोरा के देख के नु गांव भर जोरेला। चल छोड़ कर दी ते तबहू आदमी के जन्मल बाड़े, हम तो बोका के आदमी बना दे रे, बुझले? हैं? अरे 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 हाँ हम मगरू इका कटे ना, हम ना छोड़े। पाक तेरा तो काहे ना छोड़ बे? ना हम सुन ले बनी, का सुन ले बड़े? जोरोड़ा कहनी हो। तो हम तुम कहब तौने न सुनबे। ना हम सुन ले बनी। बाग तोरा रे तो ओ ते ईमानदारी लेखा पटाई काहे बड़े? बेईमानी लेखा उठ के खड़ा होके बतियाओ। हाय ठीक बा, उठ, आंख में आंख डाल के बतियाओ। हम सुन ले बनी। हैं? हम सुन ले बनी। का सुन ले बड़ा? सुननी हनु हाँ कि लइका कहत रहनी है कि रौरा बोको के लइका बनावेनी, तो हमरा बोकवा के लइका बना दी। हैं? हमरा बोकवा के लइका बना दी। ईसर मंगरुआ तो बड़ा फेरा में डरल, एकर लइका फइका तो हइए नहीं खे। बाकी पैसा तू दाब के रखले बैठे, अब पैसा खातिर तो हम कोनो करम कर सके। काटना मांगी अच्छा कोई आवे दो। ई मास्टरवा इतना कहे सोचता? बुझाता बोका के लइका बनावल बड़ी मुश्किल काम बा। अरे अरे ए पकड़ा आ जाई बा बेटा तो बुझ जाइया। ए माट साहब छोड़ी ना ओकरा के, हमरा काम पर ध्यान दी। कह ना का कहता? और उहे हमार बोकवा के लइका बनवा के। अरे मत तो बोकवा ऐसा ही थोड़े लइका बन जाइयो, में बहुत प्रॉब्लम बाटे। का प्रॉब्लम बा? बहुत ऐसा थोड़े पैसा आता कितना लगी बताई? कितना का? कम से कम 50,000 रुपया। 50,000 ज्यादा बा? अरे ना माट साहब, ये घड़िया तो हेती चुकी लइका के मोंटेसरी में नाम लिखवाओ खातिर 1 लाख रुपया लगता है। लागता तो 50,000 मांगतनी। हाँ। एक काम करी, हाँ हाँ भाई हमरा बोका के पगा धरी हाँ और औरा चली, हाँ आ हम पैसा लेके आओ तनी। आई बाजू अरे मई। अच्छा लक्ष्मी बड़ी चला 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 ना, चला जब करम में लिखल बा तन होई, चल ना। Boca, boca,
कहाँ जाता ढोड़िया पूछू चल। अरे साला मार आज बहुत खुश बानी, दिल खुश हो गई, सब सरदाज पूरा हो गई। काहे इतना खुश बनी जी? का भाई सुनी ना, हाउ बोकवाला धैल बनी छील के ले जाके बोकवा के लगा ना दी। ए बोकवा बोकवा बोका गइले तेल लेवे। का ई का कहता नी? बोका के तेल लेवे? ए का कहतनी है नहीं आवत ना, तू कहत रहलू हनु हां तारा लइका चाहिए ना, हां चाहिए। तो तार बाबूजी जोन 1.5 लाख रुपया देहले हां हां कहाँ रखले पड़ू? का करम पैसा के? तारा लइका चाहिए कि ना चाहिए? लइका तो चाहिए। तो वही में से 50,000 रुपया लेके आओ ना। वाह मंगरू हे भगवान जी, कौन जुग आ गइल बा, अपने लइका ला अपन मर्द के पैसा देवे पड़ता। तारा लइका चाहिए कि ना चाहिए? हाँ चाहिए। तो जाना लेके आओ 50,000। अच्छा रुकी हम लेके आओ। लेके आओ। आप से लेके जाए के बा आराम चनर से किलो लड्डू ले ले, आज तो मजा आ जाई। लियो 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 धरी बदो चलो तनी हो। सुनी कहाँ जाते? जाते नहीं लइका लियो जाते नहीं। लइका ले आवे कोनो मिठाई है का कि रे बाजार से लेके लइका आए? अरे ऐसे नु कहल जाला कि देहात में गंवार लड़की से बियाह ना करे के चाहिए। तू लड़का के आवे के तैयारी करो, आ हम लड़का लेके आईनी, ठीक? हे भगवान जी, कौन जुग आ गइल बा, इ लइका के हम अकेले तैयारी कैसे करी? अरे मर्दे एकदम रुक। अरे बताओ खाली भाई भाई कर कर एकदम आफत कर दले बड़ला ना, कान के पर्दा हमर फाट जाई हम देखत नहीं लखा। अरे भगवान पता नहीं सब कब ले दुआर पर बांधल रही। अरे राम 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 मंगरुओ ना आइल अभी ले, कहीं ओकर मिजाज त ना बदल गईल। अरे रे रे आई जा जा हमरा गोड़वा के का भेजे रे? अरे ए के हो ए? अरे मर्द भाग तो रे मर्द। प्रणाम सर। अरे मर्दे माने भला आदमी लेखा कबो सोझा से ना आ सकला। जब हो खबर तब परगटे हो खबर विपत लेखा मर्दे। अरे रौना चौराने में नु अब हमार जिंदगी में मार है। निकला निकल निकल। हे मार है। ये तो अभी बोके बा। तो माने कैसे आदमी इतना जल्दी हो गईल? पैसा? अरे मर्दे बिना पैसा के कहाँ लेके आइल बनी नु। हाय देखी ले गिन ले गिनी। हाँ गिने के का बाटे जाना तार काम हो जाई। पक्का पक्का माने कोनो जगह जमीन हाँ की रजिस्ट्री कर दी है, जा तार काम हो जाई जा। सर गोड़ लगली। सुना ना हाँ तेरा घरे गड़ासी बा? हाँ बाबे बानू गड़सिया ले ले आओ। अच्छा एगो गुड़वा हमर काट के ले लही जा। ना मार सर। अरे कह देता नहीं रवे खिसिया जाता नहीं। खिसियात नहीं की यार मैंने गोई से काम होई। जा ना तार काम हो जाए, लेकिन एगो बात सुनो कम से कम 5 दिन लागी। 5 दिन? हाँ ठीक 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 है ठीक बा। जय लक्ष्मी माता। अरे पैसा तो आ गई, देखिए बुकवा के का करी, कोनो दिमाग लगावे के पड़ी। हेलो
भाई पूरा जवार छान मरनी, बाकी कतहु बोका ना मिलल। अरे भाई तू 10,000 दा चाहे 50,000, जब बोका मिलत नहीं के तो कहाँ से ला के दी? अरे यार कितना बोला था तू? बैठ यार, अरे फोन रखा भाई, डिस्टर्ब होता। बैठ। प्रणाम माट साहब। केगा से बतियावत रहला? माट साहब वो बिगनपुर के कसाई रहे, ओकरा नाम बोका चाहिए। अच्छा हाँ जी, वो कहा ना कि आजकल हम इम्पोर्ट एक्सपोर्ट के नया बिजनेस शुरू कैले बानी ना, वही खातिर। इम्पोर्ट एक्सपोर्ट के नया बिजनेस शुरू कैले बड़ा? हाँ जी जी। अब बोका बेचत रहा? जी जी बोका बेचत रहा। अच्छा ना, ठीक बा। चौथा क्लास में एक बे तरह के चप्पल से है याद बा? बहुत बढ़िया से याद बा माट साहब, अभी ले दाग छूटल नहीं की, ओकर बाद तो हम पढ़ाई छोड़ देनी। हाँ, पढ़ाई लिखाई में कौन फायदा नहीं की। ना ना, ये कहते नहीं जी कि मान लो हम तरह के बोका दी। अच्छा, तो हमरा का मिली? अपने के 25,000 रुपया मिली है? 25,000 रुपया मिली। 25,000? हाँ। तब बुझा कि मने एकदम तरह मिल गई। अच्छा पक्का नू? पक्का एकदम मिल गई, तरह बुझा की तरह लगे बोका एकदम। तब ठीक बा माट साहब, ठीक बा, जैसे मिलू ना हाँ तो हमरा के आप फोन कर दें, ठीक बा? हाँ ठीक बा। ठीक है, प्रणाम। हाँ। जी ठीक। तो अरे इम्पोर्ट एक्सपोर्ट के बिजनेस करते हैं, अब बोका बेचा तरह, बाप के नाम साग पाता, बेटा के नाम परोरा। बुधान, हाँ एक सेकेंड। हेलो बुधान। हाँ हाँ ठीक बा, एक्सपर्ट तरम्मा। यार रोका ना, सुना ना, तार बोका आ गई बाटे। हाँ बाकी 30,000 लागी। आजा। का कई गो दांत बा? अरे हम ओकरा मुंह में घुस के दांत गिने गई बनी। कहतनी औकात में रह, सारे लेवे के बाद तो लेना तो इहो माल गईले में बुझा। हाँ आओ आओ। हाँ अरे साला जा जा जा, एगो तक कमवा छूटिए गई। आगो का। हाँ बुधान, सुना पैसा नगद ले। हाँ ऐसा बोका तो बिका गई। कहते दांत गिने के, अरे सारे बोका मिलता उहे बहुत बाटे है। एकरे के कहल जाला 2 दूनी का 4 और 4 दूनी 8। ए बकवा कमाई, बकवा कमाई। का है जी? अरे ने अब माई बन गइलू माई। ऐसे कैसे जी? न सेजिया सजल न भइलो, कई ऐसे कैसे बन गई हम? वो पहले के जमाना के बात रहे, अब नयका जमाना बा। हेने 50,000 दो, होने माई बनो, हेने होई मिठाई खा। ये कैसे मिठाई जी? तो कहत रहलू कि हमेशा हम बोकवा में लागो रहेनी, तो तारा जिंदगी से बोका हमेशा खातिर गइले। साचो? अरे साचो, पूरा गांव में मिठाई छीट के आइल बानी। अब अपना घर में लइका खेली लइका। अरे बाप रे, हम कहीं सपना तो नहीं देखत। तेरा गरीब आदमी ऐसे नु कहल जाला, खुशी बर्दाश्त ना होला। ऐसा मत कहिए, हम तो बहुत खुश बानी। खुश बाड़ू तो चलो लइका के तैयारी कइल जा। अच्छा ठीक बा, रवा यही जी रुकी, हम आओ तनी। हाँ आओ। अरे मिठाइया तो देते जा। तोरा के बाला हम तले कहाँ जातनी।
पलंगिया पर चला पिया पलंगिया पर चला पलंगिया पर चला पलंगिया पर चला पिया हमके अखबारी में कस के धाला पलंगिया पर चला पिया प्यार करे के मिलल बा मौका पलंगिया पर चला पिया चढ़ल जवानी पे चढ़ल खुमारी धोली हले बा हमके लोभ के बीमारी हाय चढ़ल जवानी पे चढ़ल खुमारी धोली हले बा हमके लोभ के बीमारी आज नैना से नैना चर कोला पलंगिया पर चल पिया हमके अखबारी में कस के धाला पलंगिया पर चल पिया प्यार करे के मिलल बा मौका पलंगिया पर चल पिया पढ़लो तू जल्दी से नहीं आके भाषा ए राजा बन जा तू कटोर के लाशा हाँ, पढ़लो तू जल्दी से नहीं आके भाषा ए राजा बन जा तू कटोर के लाशा दाल जैसे ये दहिया के दाला पलंगिया पे चला पिया हमके अखबारी में कस के धाला पलंगिया पे चला पिया प्यार करे के ओ प्यार करे के मिलल बा मौका पलंगिया पर चला पिया ए बचिया सुतले बा ए मंगरू बोका हूँ ना बोका तू बड़ अभी ले सुतले बड़न उठास नहीं को तेरी खारा से ए मंगरू ये भोरे भोरे इतना ठंडा का है पानी गिरा तर फ्रिज के पानी पियले बड़ी इसका रे भैंस मार जरा भैंस मार बुझात नहीं खे ई भोरे भोरे तू हमरा के उठैलो काहे 10 तारीख हो गई कोटा में से जाके गेहूं ले आई ना तो सवेरे सवेरे नाश्ता ना भेटाई 10 तारीख हो गई हाँ 5 दिन हो गई 5 दिन 5 दिन हो गए हमरा लइका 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 हो अरे बाप रे अरे भाई आरो कोनो इधर बड़न का होने लइका हो गई मंगरू भैया बड़ा लइका लइका कहत रहला लोग
आखिर हमरो लड़का होइए गईल। गोड़ लागले बाबा। कबो रेडीमेड लड़का देखला रहनी हो? हम देखाएम, लेके आओ तनी। लोग बुझत रहे करे गईल इंटरव्यू छोड़ के पढ़ाई सिगरेट लागल ओकरा एमे पढ़े वाली से रोमांस हो गई। अरे वाह, अभी ले तो हम एकदम जवाने बानी। अरे स्कूल जाए के टाइम हो गई बा। तेरी भगवान भगवान। अरे बाप रे, कौन है? जिया प्रणाम, हम मगर। अरे मर्द, दुनिया उलट से पुलट हो जाई, तू गोड़ धइल ना छोड़बा। कैसे छोड़ दी माट साहेब? हमार लड़कवा जब ले ना मिली तब ले। लइका कैसा लइका? तो नहीं क्या मालूम? अरे हमार बोकवा जोन देला रानी लड़का बनावे खातिर। अरे मर्द, तई कह ना, लइका बनावे के दिल रहा कि आदमी बनावे के दिल रहा? अरे उहे आदमी बाबू। ए बाबू, है ने आई बा, उ आदमी बन गईल। ओकरा के कहिए हम आदमी का, ओकरा के बहुत बड़ ऑफिसर बना देनी। ऑफिसर? अरे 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 औकात में रहा ना मर्दे। ऑफिसर बन गई? बहुत बड़का ऑफिसर बन गई। हमरा मिले के बाद कहाँ मिली? कहाँ मिली बबुआ? बबुआ है सुन, ऑफिसर कहाँ रहेला? जिला में। जिला में? हाँ। जा ओजा मिल जा। लेकिन पहचाने में कोई छोकरा के? अरे ओजिया जइबनु। हाँ। बस स्टैंड के लगे बड़का एगो गेट हुई लोहा के। लोहा के? हाँ। एने से जइहा, एकदम धड़धड़ाइले ओमे घुस जइहा है। एकदम ऑफिसर एकदम सामने ही बैठल बड़े है। ऑफिसर उहे हाँ। जाके कहिए कि हेलो, हम तोर बाप। बाप ना, हम तोर मालिक। हाँ। प्रणाम कर ली। प्रणाम कर ली। अरे अब का प्रणाम हमरा करतल, जाके ऑफिसर से गोड़ लगवाओ जा। एकदम एकदम प्रणाम सर। खुश रह जा। ऑफिसर हो गई। अब हमार लड़का नहीं रह गईल, अब अफसर हो गईल बा। आ तू लोग छोट मोट गांव में रहे वाला का जनबा की अफसर लड़का का होला? जा तनी हम अपना लड़का से मिले। बाबा अफसर। अरे बाप रे, होते चक्का बिल्डिंग। अरे मास्टर साहब वो ठीके कहत रहे कि तोर ओकवा के बड़का ऑफिस बा। हाथा चाका गेट। सुतल बा। बोका के बाप तो हम है, तो हम एकरा से मिले जाई कि ई मिले हमरा से आई? बड़का हम नु तेरी। क्या बड़ा हो तू? यह डिप्टी होता है कोई तरह अफसर के अभी नौकरी खत्म हो जाई। का भइल? एके झापड़ में होश ठिकाना गइल है? जाके कहा अपना साहब से ओकर बाप आइल बा। जिया जिया बाप? हाँ बाप। ए भाई, इलाज कब से चलाता है? इलाज? हाँ। कथी के? हिलल बाबू। अरे होश में बाढ़।
बुझा तो कि कहाँ आयल बड़ो अब भाग तो मारते मारते हो से ठीक कर दे। देखा ढेर बेइज्जत हो गई नहीं हम। अगर बोकवा के पता चली नू अभी डिसमिस हो जाएगा अभी। बोकवा मैंने तहार साहेब जाके कहनू कि उनकर बाप आइल बड़े जाके कह। तो फुल कॉन्फिडेंस में आजकल ढेरे रिक्शा ठेला वाला के लइकन अवसर होता का पता कहीं सच। ए भाई ये साहब सच हो तो लइका बड़े। अरे तो हम मजाक कहतनी जाके कह ओका पता चली तब तारा बुझाई। जाके कह तो पहले। अच्छा ठीक है हम आवत नहीं अंदर। जा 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 कनी के बुझाते नहीं खे लागत कर नौकरी एक हाली में खा जाए। अरे जा ना सर जी आगे कुछ बोल रहा खाली सर सर कहो। बात ई बा कि और बाप जी आयल बड़े। हाँ बात हाँ अरे भांग खैले बड़ा का माथा बोगला गई बा। भांग नहीं के खैली जापन कहले बानी। हाँ और बाप जी से एक साल पहले जब पिंड दान के लिए तार बात की रही के चलो देखिए। देख लेनी न सरकार कौना गाल में मरले रहे। केहू आई पगला आके कहे कि हमारे बाप हो समझ गए जो आज जाके ओकर धान झाड़ दे। अरे वो चिंता मत करी हम ओकरा ऐसा केहू नहीं आई कि बुझियो। हाँ जो का भाई है हम जाता नहीं अंदर आ हमरा खातिर जिलेबी गरम समोसा आ पकौड़ी लेके आई। ठीक बा याद कहाँ बनी भाई रउआ साहब के बाबूजी बाड़े रउआ खातिर जलेबी है। रउआ खातिर तो रसमलाई रसगुल्ला और रबड़ी के इंतजाम करो। एकरे कहल जाला इज्जत। हम अपना लड़का से कह के तार प्रमोशन कराए। जल्दी तू लेके अंदर आओ। और सुनो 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 अंदर लाने के नहीं खे सब इंतजाम ही है बा लेके आई बानी। सचो आके दो कहाँ गई पर अरे बाप रे क्या हो हम बानी। अरे अब बाहरियो लोग मारो तो अब घरों में लोग मारी। उन्हें तो हम जाना चलता नहीं कि बाहर वाली के है जो ना कल मुही से और लड़का भइल बा। लड़का हमरा से ई का कहतरू तब भोरे भोरे कहले चिहा के गल रही लड़का भइल बा लड़का भइल। अरे रानी वो बात ई बा पहले रखा बात ई ऊ बानू कि ना ना मंगरू पहले अब सारवा के घरे आ जाए दो तो अब कुछ को हल जाए। बात कहीं नहीं का भाई। अरे हमार रानी तू झूठो नु खीस बराव तरु जानते रु बोकवा के कसम हम नु खाली तोहरे से प्यार करेनी एकदम दिल जान से करेनी।
अगर हनुमान जी रहती नु तो सीना चीर के तरह के दिखा देती कि कितना प्यार करेनी। तो लेके के कर भेल बा जदी रात रही लइका के कर भेल बा बताएम नु सही टाइम आवे द तरह के बता दे। भूख लागल बा खाना ना खेबू। अच्छा ठीक बा रुकी हम लेके आवत तनी। ले आओ। एगो काम करी ह तनी दूध में मीठा डाल के या हल्दी डाल के खौला के लियाओ बड़ी मर। अरे ते फिर आ गई बुझाता कि दहिया के दौरा ठीक हो गई का? ठीक नहीं है भाई। हाँ। लेकिन एगो बाप के दर्द के समझी। हमर लाठी अभी लेके आवत। अरे नाही ई हवलदार साहब रूरा बुझत नहीं की हमरा एगो लइका ओकरा के कैसे हम भूसा चोकर खिया खिया के पोलले बनी आ जब काम लायक भइल त हमरा के भुला गई। बताई जाइज बा भूसा चोकर ना कबो कबो हम हरी हरियो खियावत रहनी। अब रउरा बताई रोज हरी हरी कहाँ से लेके आएम हम हैं? रउरा तो लइका हुई। एगो लड़का बा बाकी जेल में बा। कोनो बात नहीं है जैसन गाछ होला वैसने नु फल होला। अरे हम ही नहीं को काम करी रुआ जाई आप सारावा के अपना आगवा होइसे होइसे करम नु तो बुझ जाई ओकरा याद आ जाई आ छान पगहा तुरा के चारों गोड़े हाथे आके हमार गोड़ धोले ओली जाई खाता नहीं। साला अफसर के बाप। हम अपना मन से नहीं की करत वो हमरा कहले रहे कई कथी करत नहीं। अरे बाप हमार बाप बाकी मान गई सरकार भूसा चोकर खा के रवा हक बड़ा अफसर बन गई। रवा के सलाम बा सरकार सलाम बा। भूसा चोकर अरे हम बैल नजर आता नहीं कहा बा के भूसा चोकर ना हमारे बाप जो जाके उनका टांग हाथ तोड़ दिया। जो तनी आज ओकरा के बतावा तनी। रुक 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 हम उतरता नहीं आज ओकर गोड़ हाथ तोड़ दे। चल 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 हम चल सरकार चल चल। आ गइलो हैं कहानी अनु देखैबा तई दौड़ल आई है हैं? एक मिनट सब चेंज हो गई लेकिन हई दौड़िया हई मुहवा चेंज ना भई। हई देख देख हई लागत तनु बोका कोई का एकदम बोका। हई देख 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 दादा के अरे अरे मारो तरीस है ते मारो तरीस अफसर बन गइलो लेकिन ढीबी मरल का ना भूलैलो ए हमार बोका। भाग जगह से
ना तो तरह के ये करे के कहल जाला बाप बाप होला अब बेटा बेटे होला चलिस और तोरा के जान इतना मारा तुम जान न चल जाई। अरे बोल एक ससुरा भाग गई जैसे अरे अरे भाग चला तो जान चल जाई तो भाग अरे जान ते अफसर बनल बड़ीस तोरा से ना बदला लेहनी तो कही है अरे बोका ना बनई तो कही है जान ले तो शांत शांत हो जाए सरकार शांत हो जाए देखो के दोबारा उन ससुरा चल मारते बका अरे अरे चल गई सरकार चल गई शांत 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 रहो शांत हो जाए अरे लिया लो अरे केहू धरेला रे तोने के बचावे आइल बड़ा सर की ले जाए आइल बड़ा सर अरे बाप रे क्या भाई जी क्या भाई अरे बाद में देखिए ये बाबू पहले ही देखो तो सब पाट पुरजुआ बालू कि कुछ हो जे छूट गइल बा हाथ गोड़ तो सब बाटे जी राउर तो काम करा कुछ उपाय करा ना तो लागता जान चल जाइयो जानता हम ओकर लेम जोनी हाल कैले बरुआ के नाम बताई ना मुझे सके अरे उहे तहर बोकावा कइले बा हो अपन बोकवा अरे अपन बोकवा ना रह गइले हमार प्यारी वो बदल गइल सब कुछ भुला गइल बा लेकिन ढीबी मरल का नहीं के भुलाइल मरला खत लागल कि छाती के बाटी टूट गइल तो चेक करो तो मालू सब कुछ तो बार और जी तो काम करो तनी गरम तेल को के ले आओ बहुत दर्द होता अच्छा ठीक बा रहुआ आराम करिए हम लेके आओ तनी ले आओ अरे वाह मंगरू केने केने बाट चुटाइल बदनवा केने केने बाट चुटाइल बदनवा दरदिया बढ़ावेला हो रजऊ केने केने तेलावा लगाई समझ में ना आवेला हो रजऊ केने केने तेलावा लगाई समझ में ना आवेला हो कौने जातरवा से गइला सहरिया बोला केने केने पिया उठता लहरिया कौने जातरवा से गइला सहरिया बोला केने केने पिया उठता लहरिया पीसी के चढ़ाइब काचे हरदिया पीसी के चढ़ाइब काचे हरदिया दरदिया सतावेला हो रजऊ केने
रजऊ केने केने तेलावा लगाई समझ में ना आवेला हो रजऊ केने केने तेलावा लगाई समझ में ना आवेला हो। ए बोका बतनी और माल दीवाई कहाँ चली गईनी छोड़ के दवाई। ये बोका बतनी और माल दीवाई ये बोका बाबा। अरे राम, अरे हमार गोड़वा काय भारी हो गई कि आज भाई काहे भारी हो गई गोड़वा। अरे राम हो राम, क्या बाबू मंगारू अरे ई का दासा बना ले मर्दे। हमार दासा राउर बोकवा आप सारवा बनौले बा। अच्छा उजे गोड़ला का गइल नहीं है ना, सब चीज तो ऊ भूला गइल। हाँ लेकिन ढीबी मरल का नहीं के भुलाइल, मार के खून कर देला बाबा से। ओह ए भगवान। अच्छा बाबू ऑफिसर भैया से कहा भाई बोके नुहा। अरे ई का करता रे तू। एक बार चल के हाँ रौदा ओकरा के समझाई ना। हाँ ओकरा लग जाई समझावे। ऊ जब अपना बाप के नहीं खाता था हमार का होई हो ना होइनु रे। तो काम करी बोल ना ओकरा के फैन से बोका बनाई। तो अब हम बताओ तो ढीबी मरल का कहाला। फिर से बोका बनाओ एक बार। हाँ बनाई। आदमी के बोका बनाओ एक बार। अफसर के अब है अफसर के बन तो जैबे करी लेकिन तनी माल टाइट लगी। कितना लगी? कितना लगी? 1 लाख। 1 लाख? हाँ। ए महाराज रौरा बोका से अफसर बनानी 50,000 में। हाँ। और मांगो तनी 1 लाख का है? अच्छा ये बताओ बाबू, चाउर से हम भात बना देनी और तू फिर कहता है कि भात के चाउर बना दो। एजिया तो विज्ञानो फेल बटे। कोनो बात नहीं है। हाँ हली 1 लाख अब बनाई ओकरा के बोका, तब ओकरा के हम बताओ तनी ढीबी मारल का कहाला। तू निश्चिंत रह ना, मार दे देलनु। तू बुझा कि तार काम हो गई। पक्का नु? पक्का। सुना हम बोका बना के तरह के फोन कर दे। पक्का नु? एकदम पक्का। हाँ सुन गोर ना लगबे। अब जब अफसर के बोका बनाए नु हाँ तब रौरा के हेने गोड़ लागे हाँ। होने उनकरा से लागे। ठीक बा? ठीक बा डन। ओके हे भगवान हे भगवान, लेकिन हे प्रभु हे भगवान इज्जत अब तारे हाथ में बा प्रभु। यो बहुत कमजोर काम नहीं के। हे भगवान जय लक्ष्मी माता हे प्रभु जी। हे भगवान आ तो गई बा लेकिन रह जाओ तब नु कैसे होई। हे भगवान। बोका बोका तीन लोका, बोका बोका तीन लोका। लौवा लाठी चंदन काटी, लौवा लाठी चंदन काटी। घोड़िया पूछू हे भगवान। हे भगवान धन बराउर माया। माया ना हम बुधन बानी। अरे
बुधन तू मार साहब का अरे वो कैसे बोका हमके देनी हैं? इतना मरका कहीं बोका होला। अरे वो कसाई के मार के पूरा विनाश तोड़ दिलस। इतना बदमाशी कर रहा था कि क्या बताई। अरे वो तो पैसा वापस मांगत हटे। पैसा वापस मांगत थे? हाँ मास्टर साहब के लगे खाली इनकमिंग बा, आउट गोइंग नहीं खे। तो ठीक बा, रखी अपन बोका। है ने, है सुन बोका तो हम रख ले, ओकर खाना दाना के व्यवस्था कैसे होई? 25,000 रुपया लागी, बुझला? ना तो तू अपन बोका ले जा। बुझा तो हमारे इम्पोर्ट एक्सपोर्ट के काम शुरू से पहले ही सब बंद हो जाई। बंद हो जाई तो का सच के ले गए? अरे ठीक बा माट साहब। भूख है ना मुँह आए जानवर के अपना द्वार पर। अरे ठीक भाई ली 25,000 ली रखी। जय भगवान, जय हो लक्ष्मी। अरे हाँ रुको एक सेकंड। हाँ हेलो मंगरू, हाँ सुना तारा फीसर के फिर से बोका बना देने बानी, आके अपना बोका के ले जा। हाँ आओ। बोका बोका तीन कलोका, बोका बोका तीन कलोका, लौवा लाठी चंदन काठी, लौवा लाठी जय लक्ष्मी भोरे भोरे भगवान। प्यार करे के मिलल बा मौका, प्यार करे के मिलल बा मौका, पलंगिया पचल पिया। प्यार करे के मिलल बा मौका, पलंगिया पचल पिया। पलंगिया पचल, पलंगिया पचल, पलंगिया पचल पिया। हमके अखबारी में कस के ढाला, पलंगिया पचल पिया। प्यार करे